अरे तभी तो कहते मन्नू जी काय के था मंडला की खुरा फटी चौकट दरवाजा कुंजी में कब देखो नहीं खुले तारा कैसे करो हाय भीतर जमर मोर कैसे करो हरी मंडला के खोरा पाटी चौखट दरवाजा चाबी मां खोले देखो खोले तारा कैसे करो हरी कैसे करो हाय भीतर दरवाजे मोर कैसे करो हाय तभी तो कहता माया वाले डूरी काय के था मंडल के घोरा पाटी चौकट दरवाजा जी में खोल दे कर नहीं खोले तारा कैसे करो हाय भीतर जा कैसे करो हाय भीतर जा कैसे करो मंडल के घोरा पाटी चौकट दरवाजा जी में खोल दे कर नहीं खोले तारा कैसे करो हाय भीतर जा कैसे करो हाय भीतर जा कैसे करो अरे तभी तो गई तू काय के था मंडल के खुरा पटी चौकट दरवाजा जी में खोल दे कर नहीं खुले तारा कैसे करो हाय भीतर जा कैसे करो हाय हरी जंगल में चारी लगी दादा चारी लगी दादा चारी लगी हरी ए भारी जंगल में चारी लगी दादा चारी लगी दादा चारी लगी हरी घर के है जोड़ी मोरे चनी का हाय कैसे करो हाय भीतर जा कैसे करो हारी
रे